संगवारी हो, भारी मजा आथे जी। मैं हा आए हूँ अभी जोंग नंदिया में घूमत हूँ, मतलब जोंग नदी है, एडजस्ट करके चलहूँ। और एकदम सुंदर यहाँ के बालू रथे, ये दे मस्त अभी नदिया में नवा बालू निकले हे अउ हवा भी चलत हे ना, तो एकदम से साउंड जात हे, नहीं जात हे, मैं नहीं जानो, लेकिन वीडियो बनात हूँ, बहुत मजा आत हे मोला तो, काबर के हल्का हल्का बारिश भी होत हे। अउ वीडियो पूरा देखो संगवारी हो, मजा ही, काबर के नदिया के पूरा जहाँ तक हो सके सीन ला देखाए के प्रयास करहूँ। तो जय जोहार संगवारी हो, मैं आए हूँ आज घूमे बर नदिया डहा, काबर कि हमर गांव ह ना बहुत सुंदर हे, अउ मस्त नदिया हे हमर गांव में संगवारी हो। चलो देखाहूँ तुमन ला मैं ह, काबर कि पानी भी तो छोड़त नहीं है जी, घरेच में हो, सामान बेचे भी जात नहीं हो मैं ह। बहुत ज़्यादा पानी गिरत हे, मतलब डेली पानी, ये सब दिन पानी गिरतेच हे। अउ हमर गांव ला देखाहूँ के नदिया ला देखाहूँ तुमन ला, चलो जोंग नदी कथन हमन ह, तहु मन जानत हो, काबर कि बहुत गांव में तो रहय नहीं नदिया संगवारी हो, हमर गांव में हेबे, मतलब नदिया भी है, नरवा भी है। तो हमर गांव के नरवा जतकी बड़े ना, ओड़की बर ला नदिया कथे आदमी मन ह। तो मैं तुमन ला जहाँ तक देखाए के प्रयास करहूँ, चलो, अउ देखहू हमर गांव के नदिया ला, बहुत सुंदर हे, काबर के एती काम से आए रहे हूँ मैं ह, तेकर सेती बना लेथों कहिके बनात हूँ वीडियो। अउ बताहू संगवारी हो कैसे लागी तो वीडियो ह कमेंट करके। काबर कामेच से आए रहे हूँ तनी, तेकर सेती वीडियो बनात हूँ मैं ह। अउ तुमन वीडियो देखथो जी, लेकिन लाइक कमेंट नहीं करो। अउ अभी एक बार भी नहीं बनाए हो नदिया के वीडियो, पहली बनाए रहे हो, फेसबुक में डाले रहे हो शॉर्ट वीडियो, काबर कि वो नदिया में पानी भी नहीं रहिस वो टाइम में, सूखा रहिस हे। अब मैं तुमन ला देखात हूँ अभी नदिया ला हमर गांव के। ये दे, ये नदिया है। अउ पहली हमन छोटे छोटे रहन इहाँ तो आन अउ नहान, अभी तो पेले बर मतलब डर लागथे, मतलब बोर भी आए ना तो हमन ह का कथे इहाँ, कूदन इहाँ, स्कूल ले आन अउ पूरा झझरांग ले कूदन इहाँ आके नहान। ए ह नदिया ए संगवारी हो हमर गांव के, मतलब वो साइड में अभी पानी नहीं है, इस साइड में है। बहुत अच्छा दिखथे जी। ये नदिया ह बहुत धुरिहा ले भाग जाथे, जैसे रोड तक ले चल देथे पानी ह। अउ मेहा आज बनात हों, अउ काकर काकर गांव में इसने नदिया है ना, तो कमेंट करके बताहू, काबर कि मोर गांव ह तो मोर हिसाब से बहुत ज़्यादा सुंदर हे। अउ ओकरे सेती देखात हों जी तुमन ला कहाँ कहाँ नदिया हेबे अउ कहाँ कहाँ तक पहुँचे हे ये जोंग नदी ह, तो बताहू कमेंट करके कोन कोन गांव में जाए हे जोंग नदी ह। तो मतलब हमर गांव में हे यह। अउ नदिया के अंदर में देखा रथे तो मतलब घुसे नहीं सकों, सामने में पानी हेबे। तो चलो कुछ उपाय ढूंढथन, आगे में अगर मिल जाही जात रास्ता तो देखाहूँ तुमन ला। अउ बहुत बढ़िया है जी नदिया हा। तो अभी जात हों रेंगत रेंगत संगवारी हो, आगे साइड ले देखाहूँ तुमन ला नदिया में पानी, नदिया में कतका पानी है तेला। अउ पानी नहीं भरे होही आगे साइड में ना, तो तुमन ला सामने ले देखाहूँ। मतलब बहुत बढ़िया है जी नदिया ह हमर गांव के। मतलब वो टाइम परथे ना तो मछरी मारे भी आथे, मैं तो नहीं आव, खैर दूसरा मन आथे, काबर कि मोला वो पसंद नहीं आए मछरी धरे, खाव भी नहीं तो आहूँ काला। कहाँ तक हे ये जोंग नदी, कौन कौन गांव तक जाए हे, तो बताहू संगवारी हो पूरा कमेंट में। मैं तो आत हूँ आज तुमन ला खाली देखाए बर नदिया के, काबर कि बहुत धुरिया ले हेबे अउ बहुत अच्छा हेबे हमर गांव के नदिया ह। अउ ये दे संगवारी हो, ये दे सामने में आ गेन, मतलब गाड़ी ला गज धुरी हम खड़ा करे हम यहाँ, मतलब जात भी नहीं बने कस लागत हे मोला तो। सामने सामने में पानी भर गे हे, बीच में नहीं है पानी ह। ये दे, ये जोंग नदी है संगवारी हो। अउ मोर एक साइड के कान ह पिरात हे जी, ओकर सेती ना थोड़ा मुंह ह खराब दिखही, काबर सूजन आ गे हे मोर गाल ह दरद से। एती तो पेलत नहीं बने कस लागत हे जी नदिया में, काबर कि ये दे सामने सामने में पानी भरे हे। अब कैसे घुस के देखांव तुमन ला, ये दे इसने कुछ हे। आधा किलोमीटर वीडियो बनाए के चक्कर में रेंगत रेंगत आ गेंव मैं ह, लेकिन तुमन लाइक कमेंट नहीं करो, नहीं बताओ। अगर घुसत बनही तो जात हूँ। तो नदिया के सामने में आ गेंव संगवारी हो मैं हा। अउ नदिया में ये जगह कतका पानी आथे तो मैं भी नहीं जानत हूँ, लेकिन देखन पेल के कतका हे तो इहाँ पानी हे। गड्ढा होही के ले तकलीफ हे। इसने पानी आथे संगवारी हो हमर गांव में नदिया के। मतलब दिखत नहीं है तो डर लागत हे। ये दे, मतलब पार हो गेंव मैं हा। हमर गांव के नदिया ना अतका जोरदार दिखथे संगवारी हो, मतलब पानी पूरा आथे तो बहुत ज़्यादा। अउ ये हरे हमर गांव के खूबसूरती, मतलब चार चांद लान देथे नदिया ह। यह मतलब बहुत ज़्यादा सुंदर हे हमर गांव के नदिया ह, समझ जाओ तुमन ह। अउ काकर गांव में हे तो नदिया, अउ कहाँ कहाँ तक पहुँचे हे नदिया ह ना, तो कमेंट में बताए बर मत भूलो। काबर हमर गांव में हे ना, तो बहुत सुंदर हे। अभी बीच में पानी आ रहिस ना, बहुत दूरिहा ले पानी आ रहिस हे, चढ़ गे रहिस ऊपर तक। अउ सामने साइड ला देखात हूँ, ओदे पूरा फूट गे हे, बांस मन में पूरा चढ़े रहिस हे, ऐसे हे। ये नदिया हमर कतका सुघर हे, हमर गांव के नदिया देखो। हाँ, यहाँ पे मतलब वीडियो बनाना हे कहिके आए हूँ मैं नदिया में। अब छोटे कुन काम रहिस हे, तनी खेत तनी देख लेहूँ, का कथे, वीडियो बना लेहूँ कहिके। खेत में तो दिन बना रहे हूँ, आज काली भी डाले रहे हूँ। तो नदिया हमर गांव के बहुत सुंदर हे। अउ जेला जेला बालू लेना रही ना घर बनाए बर, तो हमर गांव में आहू, बहुत सुंदर बालू निकलही। अभी प्लस्तर बालू ये दे, हमन तो बनाता रहन फिलहाल। अउ अभी नी लागे, जे टाइम में बनाबो ते टाइम में फेर बालू लागही, लेकिन बालू हमन ला तकलीफ नी होय, काबर कि हमर गांव में बालू हे। तो बताहू संगवारी हो कैसे लागथे, तो लाइक कमेंट कर दू हमर वीडियो में। मतलब बताहू जी, कनू करा भूल चूक होही, गलती होही तो। तो संगवारी हो, इसने हेबे जी नदिया के नजारा हा। अउ कभू कभू आए ले तो बहुत बढ़िया लागथे। आज तुमन ला भी देखा देत हों कैसे दिखत हे ते, भारी सुंदर लागथे। मतलब अभी तो फिलहाल में कम हे, कम हो गिस हे, काबर कि 3-4 दिन ना पहली पानी ज़्यादा गिर रहिस ना, तो ज़्यादा रहिस हे नदिया के अटात देरी ना आत देरी। तो अभी भी बहुत पानी आत हे संगवारी हो, मतलब वो बीच में जाबे ना तो धुरिहा में निकलबे, मतलब जल्दी निकले नहीं सकस। आए दे, इसने कुछ हे नदिया ह, अउ बहुत अच्छा लागथे जी नदिया ह, देखबे भी तो। अउ कभू कभू अथन शौक में घूमे बर आ जथन देखे बर, तो आ रहे हो तो तुमन ला भी देखाए हों जी। तो बताहू हमर गांव के नदिया कैसे हे तो। अउ मोला तो लागथे अच्छा हे, काबर कि अच्छा हे, अच्छा नहीं वाला कोई बात नहीं। तो मोला खेत के ही कहत होही, हमें आ गे हूँ नदिया, काबर कि खेत के वीडियो बनाए के मन नहीं लागिस। ये चीज ला देखात रहे, एक तो ऐसे धान के तकलीफ हे, अच्छा से जगे भी नहीं हे। तो बताहू संगवारी हो मोर वीडियो कैसे लागथे तो जी, और सब्सक्राइब भी करे हो तो कर। बाकी तो सब बढ़िया हे, लेकिन हमर दहा पानी नहीं छोड़त हे जी, कैसे पाए के गिरते छे, अभी भी मतलब पानी गिरत हे, मतलब हल्का फुल्का गिरते छे, लेकिन फुट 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 गिरत हे हवा कस। मैं जाहूँ अभी घर, काबर कि खातू लाने जाना हे मोला। अउ बताहू संगवारी हो हमर वीडियो कैसे लागथे तो। मैं तो ऐसे अभी फिलहाल सुबह चले जाते काम में, तो ओकर संग में वीडियो बना भी नहीं सकत हों। हो सकथे का वीडियो बनाबो, काबर कि मोला बनाना रथे ना, डालना रथे, ओकर सेती मैं खुद बना के डाल देथों। लेकिन एमे अगर 100 कमेंट कर दूहूँ ना, कमेंट आ जाही ना, तो काली ओकर काम ला बंद करवा के मैं मतलब वीडियो बना। तो इसने हेबे संगवारी हो, हमर गांव के नदिया ह बहुत सुंदर लागथे। अउ कहाँ कहाँ ले जाए हे अउ कौन कौन गांव में इसने नदिया हेबे, तो कमेंट करके बताहू। अउ ये ह जोग नदी है, मस्त लागत हे, बढ़िया लागत हे, बहुत सुंदर नदिया है। हे दे। लेकिन नदिया में रेंगबे ना संगवारी हो, तो जल्दी थक जाबे, काबर तरी तनी पैर ह ना धसथे। अउ जोन जोन ला मछरी धरे आना रही ना, तो नदिया में आहू, बताहू मोला, मैं भेज दूहूँ लोकेशन। अउ नदिया में आहू मछरी धरे बा, एक एक ठो पेंदला ले लेके आहू, काबर के मैं मछरी नहीं मारों भाई, मोला पसंद नहीं आए। तुमन लेके आहू, मारहू। तो नेक्स्ट वीडियो में फिर मिलबो संगवारी हो। अब ये अभी।